सीएम भूपेश बघेल किसान मन बर करिस बड़का ऐलान। दिवाली के पहिली 15 अक्टूबर के राजीव गांधी किसान न्याय योजना के देहे जाही तीसरा किस्त। छत्तीसगढ़ वन विभाग म बड़का बदलाव। आईएफएस अधिकारी संजय शुक्ला बनिस प्रधान मुख्य वन संरक्षक। पीसीसीएफ राकेश चतुर्वेदी के जगह देहे गइस जिम्मेदारी। पीसीसीएफ राकेश चतुर्वेदी होइस रिटायर। राज्य सरकार ह तृतीय अउ चतुर्थ श्रेणी म स्थानीय लोगन के भर्ती म लिहिस बड़का फैसला। बस्तर, सरगुजा अउ बिलासपुर संभाग के जिला म स्थानीय निवासी मन से भर्ती के नियम ल करे गइस खत्म। बिलासपुर सीपत-जांजी के पटवारी भुवनेश्वर पटेल ऊपर निलंबन के गिरिस गाज। पंधी स्थित एक भूमि के नामांतरण मामला म तहसीलदार ल प्रतिवेदन नइ दिए म पटवारी ल मस्तूरी के प्रभारी एसडीएम अमित गुप्ता ह करिस निलंबित। बिलासपुर म भाजपा के सीनियर लीडर अउ केंद्रीय राज्य मंत्री फग्गन सिंह कुलस्ते कांग्रेस ऊपर निशाना साधत कहिस, 100 साल पुराना कांग्रेस म नइ हे दम, अब कांग्रेस छोड़ के भागत हे लोगन, उंखर बर बीजेपी के दरवाजा हे खुल्ला। राजधानी म कांग्रेस कार्यकारिणी के होइस बैठक। कांग्रेस अब पद यात्रा कर आम जनता ल भारत जोड़ो यात्रा के दिही संदेश। 2 अक्टूबर ले पद यात्रा के होही शुरुआत। 3 महीना तक कांग्रेस करही पद यात्रा। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र के ग्राम मोहतरा कोटिया म चोरी के शक म प्रेमिका से मिले गए युवक ल बंधक बना के ग्रामीण मन जम के करिन पिटाई। डंडा अउ लात घूंसा मारे के वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। रायगढ़ खरसिया चौकी क्षेत्र के अंजोरीपाली गांव म छत म शराब के टंकी बना के नल से सप्लाई करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मनोज जोल्हे के अनूठा जुगाड़ देख आबकारी विभाग के टीम हो गइस हैरान। सक्ती जिला के बाराद्वार थाना क्षेत्र म खेत म बिछाए गए बिजली के तार के चपेट म आए ले महिला के होइस मौत। टुल्लू पंप मालिक के खिलाफ दर्ज होही केस।